नहमदु व नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इल्ला तंसुरुहु फ़क़द नसरहुल्लाहु इज़ अख़रजहुल्लज़ीना कफ़रू सानिय इस्नैनि इज़ हुमा फ़िल ग़ार इज़ यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न इन्नल्लाहा मअना फ़अंज़लल्लाहु सकीनतहु अलैहि व अय्यदहु बिजुनूदिन लम तरौहा व जअल कलिमतल्लज़ीना कफ़रू सुफ़ला व कलिमतुल्लाहि हियल उलिया वल्लाहु अज़ीज़ुल हकीम। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अज़ीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रहमतल लिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या खातिमन नबिय्यीन व अला आलिका व सहाबिका या सय्यदी या मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अपनी तक़ारीर में, अपने बयान में सबसे पहले जो दुरूद पाक पढ़ना है ना, जो मैंने पढ़ा है यही पढ़ लो, या और पढ़ना तो और पढ़ लो, लेकिन जब आपने ख़त्म करना है तो फिर क्या हो, ये दुरूद पाक ऐसे ख़त्म करना है। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या खातिमन नबिय्यीन व अला आलिका व सहाबिका या सय्यदी या मुहम्मदुर रसूलुल्लाह। खातिमन नबिय्यीन इसलिए कहना है कि नबी अलैहि सलाम ने फरमाया आना खातिमिन नबिय्यीन ला नबिय्य बादी। आना खातिमुन नबिय्यीन ला नबिय्य बादी, मैं अंबिया का आखिरी हूँ, मेरे बाद कोई नबी नहीं। नबी अलैहि सलाम ने कुरान पाक की तशरीह फरमा दी, जो ना माने उस पर लाखों दर्जों लाखों करोड़ों लानती हूँ अल्लाह की तरफ से, उस पर खुदा की लानत। अल्लाह ने फरमाया खातमन नबिय्यीन, उस रब ने अंबिया के सिलसिले को बंद फरमा दिया। खातमा आखिर होता है, खातमा आखिर में अल्लाह ताला खुद अपने माजी का सीखा है। खातमा बाब मुफल्ला से, खातमा युखातिमु मुखातिमतन फ़हुवा खातिमुन ना मुख्तातिमुन मख्तूमुन भी इसी से लफ्ज़ डालो या मुखातिमुन फ़हुवा मुखातिमुन इसमें फ़ैल। और जब हम इसे बाब रुबाई में सुलासी पे पढ़ेंगे तो ये पढ़ेंगे ख़ातमा यख्तिमु ख़त्मन फ़हुवा ख़ातिमुन। ख़ातिम नबी अलैहिस्सलाम ने अपने आप को फरमाया आना ख़ातिम, आना ख़ातिम, आना ख़ातिम। और जो इस बात को नहीं मानता वो काफिर है। कोई मिर्ची जितनी मर्जी तवीलें कर ले, लानती हैं, परले दर्जे के लानती। गुलाम कादियानी लानती, उसके मारने वाले लानती, परले दर्जे के हरामी, क्योंकि उसने खुद कहा था कि नऊज़ बिल्लाह में बात तो नहीं करनी चाहिए, मरियम के साथ अल्लाह ने रजूलियत की तो उससे मैं पैदा हुआ, यानी प्योर हराम ज़्यादा। जिस चीज़ से अल्लाह पाक है वो हो ही नहीं सकता। चलो ये बात मिर्ज़ाई अच्छी तरह जानते हैं, और इसी बात पे ज़्यादा मुनाज़रा हो जाए ना तो मिर्ज़ाई जो है खिसकानी बिल्ली बन जाता है कि उसका नबी क्या कह गया। लानत, ऐसे लानती नबी होंगे तो फिर ऐसा होगा। इसी तरह वो एक है अहमद ईसा, वो भी कहता है मैं मोहम्मद के फिल्टर से आ गया। मोहम्मद का फिल्टर तो बंद कर दिया अल्लाह ने, खातमन नबिय्यीन, नबी का फिल्टर बंद हो गया। नबी मोहम्मद के फिल्टर से मैं रसूल बनाऊँ, वाह। यानी इसकी माँ से पूछना चाहिए कि तेरे ऊपर कौन आया था, किसके फिल्टर से ये अहमद ईसा पैदा हुआ। अपने बाप का तो है नहीं, वो मोहम्मद कोई आदमी था जो इसके माँ के साथ सोया, उससे ये पैदा होगा। फिल्टर जो उसका है, जिसका फिल्टर होगा ना उसी का बेटा है। इसी तरह ये भी हरामज़ादा, वो भी हरामज़ादा। गुलाम अहमद कादियानी भी हरामज़ादा, ये भी हरामज़ादा। अपने आप खुद बता देते हैं। चलो बात अगली करें। ये अपना आजकल बड़ा शाया हुआ है हसन अल्लाह यारी, हज़रत अबू बकर सिद्दीक़ और उमर फारूक को अलल इनान काफिर साबित कर रहा है। कुरान पाक को क्या कहता है, नाक़िस है। कुरान पाक नाक़िस है और ये फासिक है, ये खुद फासिक है। कुरान पाक जिसको इत्तेहाद कर लिया हज़रत अली ने कि ठीक ये कुरान पाक उन्होंने पढ़ा ना, जब
جب انہوں نے قرآن کی تلاوت کی حضرت علی نے اسی کو ایکسیپٹ کر لیا، اور اللہ تعالیٰ کے رسول نے فرمایا علی اسی قرآن کے ساتھ ہوگا قیامت والے دن، علی قرآن کے ساتھ ہے، قرآن علی کے ساتھ ہے، اور علی قیامت والے دن قرآن کے ساتھ آئے گا۔ اللہ تعالیٰ کے رسول نے یہ اشارہ عطا فرمائی، اور حضرت علی کا علم بھی ہم جانتے ہیں، لیکن اللہ نے جسے عظمت عطا فرمانی وہ فرما دیتا ہے۔ نبی علیہ السلام نے امام منتخب کیا ابو بکر صدیق کو، سیدھا سیدھا، اور اس کو امام نہیں مانتے، نعوذ باللہ من ذالک۔ آپ دیکھا نا اللہ یاری کا وہ ایک بیان، اس میں کافر ثابت کرتا ہے، لعنتی، نہ تو صدیق اکبر کافر ہیں، نہ عمر فاروق کافر ہیں، نہ عثمان غنی کافر ہیں، جو ان کو کافر کہے وہ خود کافر ہے۔ وہ بدر کا ذکر کرتا ہے نا، خیبر کا ذکر کرتا ہے، تو خیبر میں پسپائی ضرور ہوئی ہے، کوئی بھاگا نہیں، بیٹھے رہے ہیں پتہ نہیں کتنے دن، 40 دن تک وہاں محاصرہ کیے رکھا نبی علیہ السلام نے، بعض کہتے ہیں 1 مہینے تک محاصرہ رہا، جتنا بھی محاصرہ رہا محاصرہ کیے رکھا، مختلف پارٹیاں جاتی رہیں، پھر آقا علیہ الصلوۃ والتسلیم نے وہ صدیق کو بھیجا، وہ بھی سمجھو ناکام لوٹے، خیبر فتح نہ ہوا، عمر فاروق کو بھیجا، وہ بھی ساتھ، عمر صدیق اکبر بھی گئے دوبارہ بھی، کیونکہ لشکر مجاہد جو تھے، مجاہد نے تو جانا ہی جانا ہے۔ اب تیسرے دن آقا علیہ الصلوۃ والتسلیم نے فرمایا کہ کل میں جھنڈا اس کو دوں گا جس کے ہاتھ پہ اللہ نے فتح لکھ دی ہے، وہ اللہ اور اللہ کے رسول سے محبت کرتا ہے، اور اس سے اللہ اور اللہ کا رسول بھی محبت کرتا ہے۔ جب صبح ہوئی تو حضرت علی کو دیا، سارے تمنا کر رہے تھے شاید مجھے مل جائے، مجھے مل جائے، تو نبی علیہ السلام نے اپنی زبان سے کسی کو کافر نہیں کہا، یہ نہیں کہا کہ تم واپس آ گئے ہو تو کافر ہو گئے ہو، جو کہنے والا وہ خود کافر ہے۔ حضرت صدیق اکبر بھی، حضرت عمر فاروق بھی پھر دوبارہ حضرت علی کی سپہ سالاری میں جنگ لڑے۔